आज तू देखणा है सरपंच, तेरी सारी मरोड़ काढूंगा मैं। सरपंच, ओ सरपंच, अरे बाहर लिकड़। अरे कौन सै खब्बी खां? बोल। मैं सूं। अरे सरपंच, अरे तन्नै थोड़ी भी शर्म ना आई, हैं? तन्नै मेरे माल पर नजर गेरी अर फेर उसकी गेल्यां ब्याह कर लिया। मैं तन्नै डांगरां का पाली राखूंगा, अर और तो और अपणी गली के कुत्त्यां धोरै पड़वाऊंगा। अरे ओ चेलो, बाहर निकलो, कर दो इसकी देवदास की तसल्ली। अरे रुको, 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 वो। करो तसल्ली इसकी। छोड़ दो, मारोगे? अरे रुक जाओ खागड़ो, अरे रुक जाओ। हाँ, कती देही तोड़ दी। कसूते मुस्टंडे पाल राखे सै। अरे खागड़ो, तोड़ ते दिया, ठा ते दो। सारा नशा तार दिया, आधा पी गया था। आज बेरा पाट्या, वर्दी की कितनी अहमियत हो सै। जै आज वर्दी होती ना, तो ये लठ नहीं लग गई मेरै। ठीक सै, तमने भी देख लूंगा, तमने भी देखूंगा बेटे। लागै है रात नै घणी पी ली, अर इसा भी लागै है मेरी किसी नै पिटाई भी करी हो। चलो एक बात तो बढ़िया हुई, जब मेरा चाम उतरया, जब मैं किसी नै देख्या तो कोन्या। विद्या सिंह, क्या हो रहा है ये? जय हिंद जनाब। ये क्या ड्रामा रच रखा है? तुम गांव वालों के साथ में दारूबाजी करते हो, जुआ खेलते हो? ना जनाब, इसी तो कोई भी बात कोन्या। पहले इधर आओ, तलाशी दो पहले अपनी, क्या ले रहे हो तुम? दिखाओ। कुछ कोन्या जनाब। ये क्या है? यो जनाब, वो जय हिंद जनाब। सुन लो, जय हिंद। आज आप लोगों की सर्विस का आखिरी दिन है। जनाब, के बात, के गलती होगी? अर फेर इसा काम मत करो जनाब, मेरे बालक घर में भूखे मर जाएंगे। अर जनाब, आपनै तो बेरा सै, इतनी महंगाई में इस तनख्वाह तै के गुजारा हो सै। मेरे दो दो तो लुगाई सैं और दो दो उनकी सासू, और मेरी सासू तो दो दो लोग ले रही सैं। फेर उनका द्योता द्योती, पोता पोती, कुल मिला के 18 तो बड्डे सैं और छह छोटे हैं। 18 और छह कितने हो गए जनाब? 24। 24 माणसां नै रोटी खवाण लाग रहा हूँ। बस कई बार सासू उलाहणा दे दे सै, अक रोज हमनै चटनी रोटी खवाओ सै। साहब, इस तनख्वाह में चटनी रोटी खवाई जाएंगी, इब उननै मटर पनीर की सब्जी किस तरह खवा दूं साहब? मेरी जिंदगी खराब हो जाएगी। आगे तै मैं कोई गलती नहीं करूंगा साहब। मन्नै ना माफ कर दो साहब। देखिए, कई घर उजड़ जाएंगे साहब, मेरी नौकरी जाए तै। ना, तेरे को तो टर्मिनेट करूंगा ही करूंगा। अभी तो पावर आई, पहली पावर तेरे पे ही आजमाऊंगा, तेरे को तो टर्मिनेट करूंगा ही करूंगा। इतना बड़ा घर ले रहा, उसमें इतने सारे रिश्तेदार जोड़ रखे हैं, गांव का ध्यान नहीं रखता, तेरे को तो टर्मिनेट करूंगा ही करूंगा। नहीं जनाब, जनाब, बस एक मौका दे दो हमनै, आगे तै आपनै एक भी केस में शिकायत नहीं आवैगी। हम अपनी मेहनत और ईमानदारी की गेल्यां काम करांगे जनाब। बस इब के नै माफी दे दो जनाब। हाँ जनाब, कुल एक मौका दे दो हमनै, हम साबित करके दिखा देंगे कि हम काम के बंदे हाँ। मन्नै इस सुक्कड़ की जेब में तै ये पर्चा मिला है। अगर तुम लोग प्लानिंग से काम करते तो आज ये सॉरी नहीं बोलना पड़ता। ना जनाब, इसी तो कोई भी बात ना है। जनाब, कई घरां की तलाशी ली थी, पर कुछ ना मिल्या। ये अपने काम की कदर तो करते हैं। चलो ठीक है, मैं आप लोगों को एक आखिरी मौका दे रहा हूँ। अगर इसके बाद कोई हरकत दिखी ना, तो ये आखिरी मौका होगा। इस साहब नै भी म्हारै तै कती डंडा दे दिया। गोड्डे टूट लिए हांड हांड के, इब ताईं कुछ नहीं देख लिया। अर साहब ताईं के रिपोर्ट दूंगा, जै उस ताईं न्यू कह दी अक मन्नै कुछ नहीं मिल्या, तो साहब मन्नै सस्पेंड कर देगा। देख्या, मन्नै विश्वास था अक माल तो मन्नै ही मिलैगा। अर इब ईब साहब कर देंगे मेरी प्रमोशन। और जो सुल्लड़ है ना, उस सुल्लड़ धोरै तै इतने सलूट मरवाऊंगा, इतने सलूट मरवाऊंगा, हाथ नै नीचे नहीं उतरने दूं। चाल बेटे। अरे दीदे, यो बैग क्यां का सै? साहब, जो चीज ढूंढण आए थे, वो मिल गई। अच्छा, ले मेरे ताईं दे। साहब, मन्नै ढूंढ्या यो। कौन है? सीनियर कौन सै? सीनियर बेशक हो, मैं अपने हिसाब तै यो दूंगा, बड्डे साहब। बताऊं तन्नै? रहने दे। चाल। फेर दिया पाणी सारे अरमानां। हाँ, चाल, अरमान है। सुल्लड़। हाँ साहब। अपने इलाके में नकली नोटों का धंधा जोरों पे है। बेरा है साहब। और आपने अभी तक कुछ नहीं करा इस मामले में। नहीं साहब, या बात मत कहो। हमने दिन रात एक करी। दरअसल जो नकली नोटां का व्यापारी है, वो उत्तराखंड से आता है और जब ताईं हम उधर पहुंचां हां, इतने कोई न कोई माणस खबर दे दे है अक पुलिस आ ली। म्हारे मतलब थोड़े से गैप में भाज ज्यां सर, ठ्याए नहीं सैं। मैं कुछ नहीं जानता, इस मामले को जल्दी से जल्दी सुलझाओ और नहीं तो तुम्हें टर्मिनेट कर दिया जाएगा। साहब, अरे क्या आग लागी? अब क्या कर दिया इस खुले सांड ने? साहब, मैं दारू के ठेके वाला हूँ, मेरे पास दारू लेण आया था। इसने दारू पी के पैसे नहीं दिए होंगे। बिना रपो के जी हम दारू ही नहीं दे करते, रपे तो हम पहले ले लें जी। फिर के कमी रहेगी? ये नकली नोट दिए। नकली नोट? नकली नोट? हाँ, हाँ, नकली नोट। लो जी, नकली नोटां फेर। असली है। हाँ रे। हाँ। हरामखोर, न्यू बता, यो नकली नोट किसने अर कोड्डा ने दिया तेरे ताईं? मेरे तै यो नकली नोट सरपंच ने दिया। देखा साहब, मेरा शक कति सही था। सरपंच ने यो मामला नकली नोटां का कर रखा है। अच्छा, न्यू बता। हाँ? सरपंच पै ये रुपये कद लिए और कितने लिए? मन्नै कदे भी नहीं लिए। ये तो तू कह था सरपंच धोरै लिया है। मैं भूल गया था, मन्नै ये रुपये तेरे तै लिए। मेरे तै? मारूंगा मेरी सासू के गए। मन्नै अपनी जिंदगी में ना तेरा 1 रुपया लिया और ना दिया, और वो भी नकली। खामखा झूठा इल्जाम मत लगाओ है। मन्नै तेरा नाम कद लिया? मन्नै तो सरपंच धोरै लिए। देख लो साहब, इब आपके आगे की बात सै, कीड़ा गिरगिट तै बत्ती रंग बदली करे सै, और अपनी जुबान पे वो करण लाग रहा सै यो। जुबान? किसकी जुबान? मन्नै तो दीदे धोरै लिए थे 2000 रुपए। अरे ओ दर्शी, मेरी तनख्वाह भी 3 महीने हो गए, मैं कड़े तै रपिये दूंगा तन्नै, मैं खुद उधार की जिंदगी जी रहा हूँ। सॉरी सर, my mistake, मैंने ध्यान नहीं दिया। तुम एक काम करो, सरपंच से पूछ लो मेरे साथ चल के कि उसने मेरे को 2000 का नोट कब और क्यों दिया। अरे ओ आधे दिमाग के माणस है, कोई चोर चोरी करके न्यू कहेगा अक मैं चोर सूं? ये तू मानने लाग रहा है? अरे ओ इंजन के धोतू, मैं तो मुहावरा बताऊं था। साहब, ये नकली आदमी पे क्यों टाइम खराब करो सो? कोई पुख्ता सबूत ठा जाएगा ना, हम सारा गंडा बांध देंगे। ठीक है फिर। हाँ। अरे एक काम करो, इसके दो डंडे मार के इसे भगाओ। अरे, काला के ना जी, ना डंडे मैं घर नहीं मार लूंगा, मर जा। लग जा तू। ससुरे। हाँ साहब। हाँ। तो यो जो नक्शा है, यो है रे आली धरती कान्या का, ठीक है? और आड़े तै 6 किलोमीटर साइड में यो हाईवे लिकड़ गया। फिर इसको जो बो दो। जो ना बुए, मारूंगा जाड़ पे, बकवास करना। तो वह जो पहाड़ी हैं, जो नोट सप्लायर, वो इस रास्ते पर काम है। इस पे तो। हाँ साहब। ठीक है। फिर इन्हें बंद कर दो सर। अरे बंद नहीं कर सकते, हाईवे है। आई समझ में? छोड़ दे, मैं न्यू कहूं, छोड़ दे, मेरी बेइज्जती खराब हो जाएगी। तेरी बेइज्जती कराने खातिर ही तो लाया हूँ तुझे। मत, ठीक है, छोड़। साहब, ये नकली नोट दे के सामान ले रहा था। साहब जी, यो कति ठीक कहवै सै, इसका मार मार के मोर बना दो, इसने मेरे ते भी जूती ना दवाई। साहब, मन्नै नहीं बेरा, यो नोट मेरे धोरै कड़े तै आया। एक और नकली नोट। नकली नोट। नोटां पर नोट। चारों ओड़ा गाम में, शहर में, सारे के नकली नोट साहब। अरे हरामखोर, याद कर, यो नोट कड़े ते ल्याया था? मेरा कोन्या याद मैं कड़े ते ल्याया था। अरे ओ साहब, बेरा ना कित तै आया, कित ते ल्याया था, ससुराड़ में गया था तू? साहब, मन्ने इसा लागे है, सरपंच अर यो भूंडू मिलके नकली नोट छापण की मशीन ला रहे सैं गाम में। अरे साहब, मन्ने दस्तखत तो करने आते भी कोन्या, नकली नोट छापण की मशीन कड़े ते लाऊंदा? फिर बताता क्यों ना, कड़े ते ल्याया था यो? हाँ, आ गया याद। यो नोट मेरे ते सरपंच ने दिया था साहब। यस! देखा जनाब, मन्ने आप ताई कही थी। बात सुनायो भूंडू। हाँ। जबान ते मुकर मत जाइए, और यो ए बयान जित कहवां उड़े तने देना पड़ेगा। हे भगवान, किसका नाम दे दिया? हाँ। साहब, मैं सरपंच धोरे पैसे लिए थे, फिर वो पैसे लिए पाछे मैं मार्केट में गया, उड़े मैंने कुल्फी भी खाई, गोलगप्पे भी खाए। ए मन्ने नू नी बेरा, यो नोट कुल्फी आले ने दिया, गोलगप्पे आले ने दिया, अक सरपंच ने दिया। ये तो वही बात होगी, आसमान से हटके और खजूर पे लटके। घेर इसे भीतर और रिमांड में ले, सब उगल लेगा। ना जनाब, इसके याद आओगा जब यो बता देगा। इस बात की गारंटी तन्ने लेनी पड़ेगी। हाँ। बात सुनो साहब, गाम के हैं, कित नहीं जा, कद्दे हो जाएगा, ठा ल्यावांगे। याद आते आड़े रिपोर्ट करनी है, ना तो हम फोन करांगे, फोन करते हैं आड़े चुप चाले चौकी में आ जाइयो। ठीक है साहब। ठीक है, हाँ। याद करने की कोशिश। हाँ, तू ही याद दिवाइए। ठीक है जनाब। ठीक है, चलो तुम। ठीक है जनाब, ये पैसे ले लो। ओए, ओए, ए ससुरा। चल। ये भी और किसे का चलाओगा इसने? गोलगप्पे, दही बड़े। हाँ जनाब, जो ये नकली नोट्स हैं, इस पर कुछ सीरीज का मामला नहीं होता, कुछ चेप चेप कर लोकेशन का बेरा पाट जा? हाँ। ए बेबे, थोड़ी परे नै हो ले नै, लाइट जा री, तन्नै दिखे कोनी, हवा रोक के खड़ी होगी। हाँ, सारी हवा की कौली मैं भर री सूं। इसी देखी है ना, इसी में रहण आली। हाँ, ए तू तो हर टाइम सींग मारण नै खड़ी रह बेबे। मैं मार भी दूंगी। हाय अंगूरी, आज तो बड़ी सुथरी लागे है। कित जा आई? ए, या मन्नै बतावै थी, या आपका बालम नै लेके बाजार गई थी। ए, थम क्यों आग लाओ सो? कड़े का बालम सै वो? मेरे घर क्यां तो नंगड़ा के ब्याह दी मैं। क्यों? तू ही कहती बेबे, मड़कण आली जुत्ती ल्याऊंगी। ये लेके तो गया था शहर में, फिर नकली नोट दे दिए दुकानदार ते, और उसने पहचान लिए। इसकी रिपोर्ट सुल्लड़ हवलदार धोरे जाके कर दी, और वो तो चोखा सुल्लड़ हवलदार नै हम बचा लिए, ना तो किते नकली नोटां के चक्कर में जेल में पड़्या पावै रे। नकली नोट? हाँ ए। हे बेबे, घोर कलयुग आ रहा है, बच के रहा करो। हमने बेरा सै, अपने गांव में कोई नकली नोट छापै सै। अपने गांव में? हाँ। जै वो मन्ने एक बार पा जा ना, उसकी न्याड़ मरोड़ के चूल्हे में दे दूं। हाँ, ठीक सै, तम लड़े जाओ, मन्ने तो ना घेर में जाणा है, नहाऊं, इतनी गर्मी हो रही। तू भी जा बेबे, मैं भी नहा ल्यूं। जाऊंगी मैं, और इतना टाइम कड़े सै। खचेड़ू, तू आड़े के करे है? ओहो, सुल्लड़ की बहू, मैं तो आड़े तेरी ए बाट देखूं था। एक घेटी में बुड़का भर लूंगी और कच्चा नै खा जाऊंगी। कच्चा ना रह रहा इब, ये पूरा पक रहा हूँ। ये बॉडी देख, दारा सिंह बरगी। जब मेरा छो उठ गया ना, तो तेरा दारा सिंह धरती में पड़ा पड़ा नमस्ते करेगा। रुक जा तू भी। एक पेटी पी रहा हूँ, कदे हल्के में ले रही हो। ओहो खचेड़ू, जितनी तू पी रहा है ना खचेड़ू, इतनी तो मैं तड़के उठ के कोड़ा कर लिया करूं। और जब सुल्लड़ नै बेरा पट गया ना, तो तेरी देही नै बंधा के लांबी कर देगा। हाँ। तू मन्ने न्यू बता, तू एकली सुल्लड़ की प्रॉपर्टी थोड़ी है, म्हारी भी तो किमे लागती होगी। हाँ, लागूं ना, तेरी बुआ और सुल्लड़ तेरा फूफा। और जब तेरे फूफा नै बेरा पट गया ना, तेरी देही मसाला मांगेगी। तू हल्के में ले रही है मन्ने, जानती कोन्या मैं कौन हूँ। अरे, हल्के में ले रही हूँ, हल्के में। हल्के में ले रही है। हाँ, होया के ना सर? ये तारे ही टूटते क्यों दिखे हैं? हाँ। हाँ? चलो, होया तो। ये फिर बोलिए तेरी बुआ तक मैं। दिन छिप गया के? ये बता, अंधेरी रात भी छावेगी, डट्या रह। लागती कोई ना के। ओह, ये तेरा सूट पीला क्यों हो गया? खड़ा हो गया। बात सुन लो रे, ये नकली नोट का केस जो है काफी ऊपर तक बढ़ चुका है। अगर ये जल्दी केस नहीं सुलझा ना, ठीक है, मैं तो करा लूंगा अपना ट्रांसफर, और तम हो गए सीधा टर्मिनेट। साहब, मन्ने न्यू बेरा है, आपकी पूंछ ऊपर ताईं है। अपनी बदली करवाओ, गैल गैल मेरी भी करा दियो, ना तो मेरे बालक भूखे मर जाएंगे। और रही बात नकली नोटां की, तो मन्ने गांव के दो माणस बुला रखे हैं, और वे बस आंते होंगे, ये आगे। अरे, न्यू की ढाल हो रहे हो, जणो लुगाइयां ने पीट रखे हो तम। खैर छोड़ो, वो थारा पर्सनल मैटर सै। मैं न्यू कहूँ था, अक जो अपने नकली नोटां की बात सै, वो साहब ऊपर ताईं पहुंचावें थे। मन्ने दिए रोक, थारा दोनुआं का नाम फांसी के तख्ते पर तै कोई नहीं रोक सकता। जै तम मेरे ताईं न्यू बता दो, अक कुण सै वो नकली नोट आला, तो फांसी का फंदा थारे बजाए उसका लगवा दूंगा और तम बच जाओगे। साहब, हम क्यूकर पकड़वावांगे? जी, हमने के बेरा कौन है वे? बात सुन रहा हो भूंडू और ओ खचेड़ू, मन्ने थारे ताईं बता दिया है, तम उलझोगे 100% इस केस में। सरपंच पे शक तमने भी सै, मन्ने भी, अर इब साहब ने भी बेरा पाट ली है। तम कोई इसा सबूत दे दो अक सरपंच ठा ज्या अक यो माणस की धोरै नोट ले है, ना तो दुर्गति होण में सिर्फ और सिर्फ तम दोए माणस हो गाम के उलझोगे। और हाँ, थारा नाम कित्ते भी नहीं आण दूंगा, तम हमने सपोर्ट कर दो बस। तो जवानों, मिशन के लिए तैयार हो? हाँ। जवानां की तो पहला ही पिंडी कांपे है। भाई जी, मेरा बुढ़ापा खराब होगा। बुढ़ापा खराब तो जब होगा, जब तुम्हारा साथ नहीं देगा। आई समझ में? जवानी तो बैठे तन्ने घर ने काट ली, पर बुढ़ापी तेरी सारी उम्र तिहाड़ में नहीं कटवाई, तो मेरा भी नाम नहीं। साहब, साहब, हम आपका साथ देंगे साहब। हाँ। देंगे साथ, जो करवाओगे वही कर देंगे। साहब, वो एक रिक्वेस्ट थी आपते कि वो जो था, ये मिशन से पहले अगर थोड़ी सी बोतल मिल जाती। फिर तो साहब, आप म्हारे धोरै आदमी के, चाहे शेर ने मरवा लियो। पर बात सुणे, कदे उड़ै इतनी पी ल्यो अक हम तमने ठा के ल्यावां, हम ठा के सीधे हवालात में गेरांगे। आई समझ में? हाँ। आगे। ये क्या बकवास हो रही है? बकवास नहीं जनाब, कुछ अच्छा काम करण ताईं हमने बुरे कर्म करणे पड़ें सैं। अच्छा। हाँ जी, वो न्यू कह रहे ना, कई बार माणस कई सा ऐसा टाइम फंस जा, गधा भी बाप बनाना पड़ जा है। तो इस नौकरी बच जाएंगी, म्हारी खेला की एक पेटी बोतल आई जाएगी, ठीक है ना, ये काम ने कर देंगे साहब। और बात सुन लो रे, अगर थारी वजह से म्हारे ऊपर या इस मिशन के ऊपर कोई बात आई, तो तुम्हें उम्र कैद की सजा हो जाएगी, ध्यान रखियो। साहब जी, मैंने तो ध्यान रख लिया, मेरे समझ में भी आगी, इसका नहीं बेरा। मेरे भी कदी समझ में आगी। अरे साहब के कोई फारसी में बात कर रहे हैं, हिंदी में समझा रहे हैं, समझ में क्यों नहीं आओगी? चलो फिर तुम जाओ, करते हैं बात। ना, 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 सारे गेल्यां चालांगे, चिंता किस बात की? वो न्यू कह रहे ना, काल करे सो आज कर, आज करे सो ईब, मिशन ईब पर चालू। चलो साहब। हाँ, आ जाओ साहब, फिर आओ। आओ, चलो फिर साहब। चलो।